ونحن على ذلك لمن الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين. صلاة شريف. اللهم صل على سيدنا ومولانا محمد النبي الأمي وعلى آله وأصحابه وبارك وسلم عدد كل معلوم لك دائما أبدا أبدا. अज 10 मई 2025 गोठ हाजी जलाल नज़द कंडियारो अज़मत कुरान कॉन्फ्रेंस जे अंदर मुझे ऐं तव्हांजी गॾिजाणी थी आहे. चंद मिनट तव्हांजे साम्हूं बयान कबो छो त मेहमानान गिरामी अल्हम्दुलिल्लाह काफ़ी पहुतल आहिनि. तफ़सीली बयानात उन्हनि जा थींदा. रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जन्नत 3 माण्हुनि जे मथां आशिक़. घणनि माण्हुनि जे मथां? 3 माण्हुनि जे मथां. सॼी दुनिया जन्नत जे लाइ मुश्ताक़ आहे पर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जन्नत पाण 3 माण्हुनि ते मुश्ताक़. उहा जन्नत जंहिंजे तरफ़ अल्लाह सॾे थो. कुरान शरीफ में अल्लाह फरमायो वल्लाहु यदऊ इलल जन्नति वल मग़फ़िरति बिइज़निहि. बीजाते फरमायो वल्लाहु यदऊ इला दारिस सलाम. अल्लाह से कुरान शरीफ के अंदर फरमायो वल्लाहु यदऊ इलल जन्नह. ऐं अल्लाह सॾे तो जन्नत जे तरफ़. जन्नत जे तरफ़ अल्लाह जी ज़ात सॾे थी. पोइ आज़ान जे ज़रिए सां, नमाज़ जे ज़रिए सां, कुरान जे तिलावत जे ज़रिए सां अॻिते अल्लाह साईं फरमायो वल्लाहु यदऊ इलल जन्नति वल मग़फ़िरति बिइज़निहि. पंहिंजे इज़्न सां, पंहिंजे हुक्म सां अल्लाह साईं पंहिंजे जेको इज़्ज़त वारो घर मोमिननि जे लाइ अल्लाह तयारु कयो आहे उन जे तरफ़ अल्लाह सॾे थो. वल मग़फ़िर ऐं बख़्शिश जे तरफ़ अल्लाह सॾे थो. अचो मूं अल्लाह खां माफ़ी घुरो त ज़िंदगीअ जा गुनाह माफ़ करे छॾियां. हिज्जाज बिन यूसुफ वॾो ज़ालिम बादशाह. उहो जॾहिं पछाड़ीअ जे अंदर ही जहान छॾे पियो उनजी माउ ज़िंदह हुई. उहा मथां आयसि. उन चयसि त ए हिज्जाज तू एॾा ज़ुल्म कया आहिनि, एॾा ज़ुल्म कया अथई जो तुंहिंजो बचण जो इम्कान त नथो लॻे. तुंहिंजे लाइ त अज़ाब ई अज़ाब हूंदो. हिज्जाज यूसुफ एॾो ज़ालिम जो केतिरा सहाबा हुन शहीद कराया. पोइ पंहिंजे माउ खे चई ए अम्मा जेकॾहिं अल्लाह साईं मुंहिंजी सज़ा तुंहिंजे हवाले करे त तूं मूंखे कहिड़ी सज़ा ॾींदी? जे अल्लाह साईं मुंहिंजी सज़ा तुंहिंजे हवाले करे त तूं मूंखे कहिड़ी सज़ा ॾींदी? त हिज्जाज यूसुफ खे पंहिंजे माउ चयो त मां तोखे माफ़ कंदसि. हिज्जाज यूसुफ हुनखे चयो जॾहिं तूं अमड़ माफ़ थी करी त मूंखे अल्लाह जे रहमत में उमेद मां ना उमेद न आहियां. उहो अल्लाह जी ज़ात जेका 70 हिसा वधीक अमड़ जेतिरी मोहब्बत कंदी आहे इन खां 70 हिसा वधीक अल्लाह ताला पंहिंजे बाननि सां मोहब्बत कंदो आहे. मूंखे उमेद है त अल्लाह जी ज़ात मूंखे माफ़ कंदी. ऐं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहाबा खे मिसाल ॾेई करे सम्झायो ए मुंहिंजा सहाबियो या झिरकी उन जा बच्चा जेके मथे आख़िरे में वेठा आहिनि ये बच्चा त खणी हेठि लायोसि. उहे सहाबा किराम उन जा बच्चा हेठि रखनि था कपिड़े जे अंदरि. झिरकीअ ॾिठो त मुंहिंजा बच्चा हेठि पिया आहिनि. पाण खे उतां मथां सटियईं उछलायईं. पंहिंजे जान जी परवाह न कयईं त मथां मूंखे जेको आहे सो पकिड़े करे मारे छॾनि मां मरी वञा किरी पवां. झिरकीअ पाण खे मथां हेठि सटियो आहे. साहबा किराम के रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मिसाल ॾेई करे सम्झा ए मुंहिंजा सहाबियो
ॾिसो त हिन झिरकीअ खे केॾा पंहिंजा बच्चा प्यारा आहिनि जो पंहिंजी जान जी परवाह न कई त मता मुंहिंजी जान हली वञे, मता मां पकड़जी वञा। ए मुंहिंजा सहाबियो, हिन झिरकीअ खे जेतिरा बच्चा प्यारा आहिनि, अल्लाह जी ज़ात हिन खां 70 सां वधीक पंहिंजे ॿारनि सां मुहबत कंदो आहे। त अल्लाह साईं फरमायो ला तक़नतू मिन रहमतिल्लाह, मुझे रहमत मां ना उमेद न थियो। जिंदगी जा गुनाह हुजनि अल्लाह खां माफ़ी वठो त हिकिड़े लम्हे में मां तव्हांजा गुनाह माफ़। अल्लाह साईं के शैतान चैलेंज कया, मां तुंहिंजे बाननि जे अॻियां ईंदुसि, तुंहिंजे बाननि जे सॼे ईंदुसि, खॿे ईंदुसि, इन्हनि खे ईमान अमल मां ख़तम कंदुसि। अल्लाह साईं फरमा शैतान तोखे मोकल अथई, जिंदगी भर महिनत कंदो रह, पर इहो मुंहिंजो बानो जॾहिं मुंहिंजे दर ते ईंदो मूंखां माफ़ी घुरंदो, तो वारी ज़िंदगी वारी मेहनत मां अल्लाह साईं हिकिड़े लम्हे में ख़तम करे उनखे माफ़ करे जन्नत जो वारिस बणाए छॾींदुसि। ओ अल्लाह सॾे थो वल्लाहु यदऊ इलल जन्नति वल मग़फ़िरति बिइज़्निहि, अल्लाह सॾे थो जन्नत जे तरफ़, बख़्शिश जे तरफ़, बिइज़्निहि पंहिंजे इज़्न सां, पंहिंजे हुकुम सां। त मूं अर्ज़ु पे कयो सॼी दुनिया जन्नत ते आशिक़ आहे, पर जन्नत 3 माण्हुनि जे मथां आशिक़। पहिरें नंबर ते नबी सुणे फरमाए तालिल क़ुरान, जेको क़ुरान जी तिलावत कंदड़ आहे जन्नत उन जे मथां आशिक़ आहे। रब खे चवंदी आहे या अल्लाह इहो मुंहिंजो माशूक़ अथई, मुंहिंजो महबूब अथई, मूंखे अता कर। सुणे नबीअ फरमायो त इन जे मथां जन्नत आशिक़ आहे जेको क़ुरान जी तिलावत करे थो। अॼु असां मुस्लमाननि क़ुरान जी तिलावत छॾे ॾिनी, न घरनि में तिलावत, न असांजे ओताकुनि जे अंदरि तिलावत। उन क़ुरान जे तिलावत जो अल्लाह पाण पंहिंजे महबूब खे हुकुम कयो आहे, फरमाए उतलु मा ऊहिया इलैक मिनल किताब। अल्लाह साईं फरमायो मुंहिंजा महबूब जेको तोरे किताब वही कयो वियो आहे, जी तूं मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाण बि तिलावत कर, पाण बि तिलावत। पोइ साईं जन कई या न कई, फरमाई वरतिलिल क़ुरान तरतीला, मुंहिंजा महबूब क़ुरान खे ठाहे ठाहे पढ़, तुंहिंजो कमु ॿुधण मूं अल्लाह जो कमु आहे। त इन क़ुरान जी तिलावत रब पाण कई आहे, पंहिंजे महबूब खे अल्लाह हुकुम कयो। असां ईमान वारनि खे अल्लाह हुकुम थो करे फ़क़रऊ मा तयस्सर मिनल क़ुरान, जेको बि तव्हां खां आसान थिए क़ुरान उहो क़ुरान पढ़ो। हिकिड़ो रुकू, 2 रुकू, 5 रुकू जेतिरो थी सघे तव्हां क़ुरान जी तिलावत कयो त जन्नत तव्हांजी खे ऐं तव्हांजे क़ब्र खे तव्हांजे लाइ मां अल्लाह बाग़ बणाया। त उन जे मथां जन्नत आशिक़ आहे जेको तालिल क़ुरान, क़ुरान जी तिलावत करे। हीउ क़ुरान उहा शइ आहे जो हिनखे ॾिसण बि इबादत, हिनखे खणण मुहबत सां इहा बि इबादत, क़ुरान जी ज़ियारत करण बि इबादत ऐं सवाब। पर जेकॾहिं क़ुरान खे सीने सां रखे थो न मुहबत ऐं सवाब जे नियत सां, त सीने जे रखण जो वरी अलॻि सवाब। क़ुरान मजीद खे मुहबत सां खणे थो, खणण जो अलॻि सवाब। क़ुरान मजीद खे चुमी ॾे थो त चुमीअ जो अलॻि सवाब आहे। ॿिए किताब खे तूं 1000 चुमियूं ॾे सवाब न मिलंदी, पर क़ुरान मजीद खे तूं हिकिड़ी चुमी ॾे, 2 चुमियूं ॾिनई, हर चुमीअ जो तोखे अलॻि अलॻि सवाब मिलंदो। छो त क़ुरान खे जेको माण्हू चुमी ॾींदो आहे अल्लाह जी रज़ा जे लाइ, मुहबत जे लाइ, इबादत सम्झी करे ॾींदो, ऐं ॿिए खे ॾींदो त उनजो सवाब न मिलंदो। क़ुरान मजीद उहो किताब आहे जो हिन खणण बि इबादत, ॾिसण बि इबादत, पढ़ण बि इबादत, अमल करण इबादत। पर अफ़सोस जो मुस्लमान खे क़ुरान जे तिलावत जे लाइ टाइम आहे, ॿियनि कमनि जे लाइ टाइम आहे, पर क़ुरान जी तिलावत नथी अचे, क़ुरान पढ़ण नथो अचे। हिननि मदरसनि जो मक़सदु इहो आहे, हिननि प्रोग्रामनि जो मक़सदु इहो आहे त मुस्लमान जो तालुक़ क़ुरान सां थिए। चवंदो साईं मूंखे नथी अचे, पढ़णु नथो अचे, अछी ॾाढ़ी खे, अछी ॾाढ़ीअ सां मोबाइल हेॾी हलाए थो वञे, सॼी अचेसि थी मोबाइल हलाए, दुकान हलाए थो वञे, शयुनि जा रोज़ानो नवां नवां रेट आहिनि उहे यादि अथसि। भई क़ुरान जी तिलावत, क़ुरान जा पढ़ण 10 सूरतूं, 5 सूरतूं, 20 सूरतूं, इहे यादि नथियूं थियनि। साईं नथो पढ़ी सघां, यादि नथो करे सघां,
उम्र वडी थी वई आ, ज़हन कमजोर थी वियो आ, यादाश्त जी खत्म थी वई आ, इनके दुनिया जूं शयूं सब याद थी वजन, पर कुरान न को पढ़ण तो अचे न कुरान जे सिखण जे लाइ चवे तो त मुंहिंजो ज़हन कम कोन। फरमाई वकानू मुस्तबसिरी, दुनिया जे कमन में त वॾा होशियार हुया, पर कुरान जे लाइ इन्हनि खे होशियारी नज़र न आई। त अल्लाह ताला फरमायो फक़रऊ मा तयस्सर मिनल क़ुरान, मुंहिंजा महबूब पंहिंजे उम्मत खे ॿुधाया त क़ुरान खे पढ़ो, क़ुरान जी तिलावत कयो जेको बि तव्हांखे आसान थिए। वतसिमू बिहब्लिल्लाहि जमीआ, अल्लाह जे रस्सीअ खे मज़बूत पकड़ियो। क़ुरान मजीद अल्लाह जी रस्सी आहे, जेको क़ुरान खे मज़बूत पकड़ींदो त इहो क़ुरान जन्नत में पहुचाईंदुसि। पर शर्त आहे त मज़बूतीअ सां क़ुरान खे पकड़े। त नबी सोने सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो तालिल क़ुरान, जेको क़ुरान जी तिलावत कंदड़ आहे जन्नत इन जे मथां आशिक़। इन्हनि टिनि हदीस जे जुमलनि ते जेकॾहिं ॻाल्हाइजे काफ़ी टाइम इन ते लॻंदो, मुख़्तसर करे मां पंहिंजी जाइ वठंदुसि, छो त असांजा महिमान गिरामी पहुतल आहिनि, ख़ुसूसी बयानात उन्हनि जा थींदा। ॿिए नंबर ते नबी सुणे फरमायो जेको पंहिंजे ज़बान जी हिफ़ाज़त करे थो जन्नत इन जे मथां बि आशिक़। पंहिंजे ज़बान जी हिफ़ाज़त करे, गिला न करे, कूड़ न ॻाल्हाए, चोरी न करे, ज़बान जी चोरी, ज़बान सां कूड़ ॻाल्हाइण, ज़बान सां गारियूं कढण, ज़बान सां बद इख़लाक़ी करण, इहा जेकॾहिं असांजे ज़बान मां शइ निकिरी वञे, नबी सुणे फरमाए त जन्नत इन जे मथां बि आशिक़ आहे, रब इहो मुंहिंजो माशूक़ ॾेई मूंखे अता कर। ऐं टे नंबर ते नबी सुणे फरमायो जेको रोज़ेदार रोज़ो रखे थो न, इन रोज़ेदार ते जन्नत आशिक़। त असां मुसलमाननि मां तिलावत वई हली, कूड़ अची वियो, कूड़ हर बुराई जी जड़ आहे, नेकी सच हर नेकीअ जी इब्तिदा आहे, मुंढ आहे। तंहिंजे करे असां ज़बान जी हिफ़ाज़त कयो। नबी सोने फरमायो ॿिनि शयुनि जी ज़मानत ॾियो, मां मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तव्हांजे लाइ जन्नत जो ज़ामिन आहियां। हिकु ज़बान जी ज़मानत ॾियो, ॿिए नंबर ते पंहिंजे उघड़ जी ज़मानत ॾियो त इहे ग़लति जाइ ते इस्तेमालु न कंदव। अज़मन लहुल जन्नत, सोने नबी फरमायो मां उन जे लाइ जन्नत जो ज़ामिन आहियां। दुआ है मुझे को चयो अल्लाह ताला पंहिंजे बारगाह मंज़ूर मक़बूल फरमाए। वाख़िर दावाना अनिल